सिंध वासियों, अस्सलाम वालेकुम, नमस्ते, जिए सिंध, जिए साईं जीएम सैयद। इस्लामाबाद जे ताक़तवर कुवतुनि, काबिज़ कुवतुनि, हुक्मराननि, उन्हनि जे ॿोलड़नि, जर्नेलनि इहो फ़ैसिलो कयो त सिंध विरहाईंदासीं ऐं घणा सूबा ठाहींदासीं। सिंध पाकिस्तान में 40 जे करारदाद जे रोशनी में शामिल थी। असांजी असेंबली फ़ैसिलो कयो, बंदूक ऐं जबर जे ज़ोर ते पंजाब जी कॉलोनी न बणिया हुआसीं। जो अॼु पंजाब जा हुक्मरान जेके तारीख़ी तौर ते इनकारे वतन आहिनि, जेके पंजाब जे वतनी हैसियत जा, ॿोली जा, तारीख़ जा इनकारी आहिनि, उहे सम्झंदा त सिंध पंहिंजे तारीख़ जी, सिंधी पंहिंजे तारीख़ जा, वतनी हैसियत जा इनकारी थींदा। सिंध असांजो हज़ारनि सालनि जो वतन आहे। हुनमें 40 जी करारदाद में चयो होसीं त रियासत जी हैसियत में आज़ाद ऐं ख़ुद मुख्तियार रियासत हूंदी सिंध। पर सिंध पाकिस्तान में 80 सालनि में बदतरीन ग़ुलामी, कॉलोनी, ज़िल्लत, बुख, बदहाली, दरियाह ते कब्ज़ो, पाणी जे ढुक जे लाइ पंजाब असांखे सिकाए थो। असांजो तेल, गैस, कोयलो, समुंड वसीला इस्लामाबाद लुटे सिंध ते हथरादू ॾुकर मढ़ियो आहे। हाणे तव्हां सिंध विरहायो था, उन विरासत जे ख़िलाफ़ मूं या अयाज़ लतीफ़ पलीअ साहब ॻाल्हायो आहे त असां धरती जे गैरतमंद पुट हुजण जो फ़र्ज़ अदा कयो आहे। सॼी सिंध उहो फ़र्ज़ अदा पई करे। क़ौम परस्त क़यादत ऐं कारकुन, शाइर, कलमकार, मज़हर अब्बास खां वठी उर्दू ॻाल्हाईंदड़ आलिम ऐं दानिश्वर खे ख़राज थो पेश कयां, आफ्ताब खानज़ादे खे सलाम ऐं ख़राज थो पेश कयां, ऐं ॿियनि सभिनी उर्दू ॻाल्हाईंदड़ सिंधी पुटनि खे, सिंधी न्याणियुनि जेको क़ौमी तौर ते पंहिंजो मौक़िफ़ इख़्तियार कयो आहे, क़ौमूं अहिड़ो मौक़िफ़ इख़्तियार कंदियूं आहिनि। ऐं तव्हां असांखे साइबर क्राइम जे नाले में नोटिस मोकिले थाणनि ते पेशूं करायो था। असां तव्हांजे थाणनि ते पेश न थींदासीं। जीएस महाज जी क़यादत, साईं जीएम साईं जे पैरोकारनि जे इतिहाद रहबर कमेटी, मूं पंहिंजे कानूनदान ऐं क़ौमी साथियुनि सां गॾु जीएस महाज फ़ैसिलो कयो आहे त असां साइबर क्राइम वारे इन कूड़े नोटिस ते थाणे ते पेश न थींदासीं। असां कानून पसंदि माण्हू आहियूं, अदम तशद्दुद जा पैरोकार आहियूं। सॼी ज़िंदगी मूं सियासत अदम तशद्दुद जे बुनियाद ते कई आहे। सिंध वतन जे इंच इंच जो तहफ़ुज़ कंदासीं। हुक्मराननि जो को फ़ैसिलो क़बूल कोन्हे। मां सिंध वतन अचां थो, भले हुक्मरान गिरफ़्तार कनि, अदालतुनि में मुंहुं ॾींदासीं। तव्हांजे ज़ुल्म जो रोडनि रस्तनि ते मुक़ाबिलो कबो। सिंध वतन जो तहफ़ुज़ कंदासीं। पीपुल्स पार्टी जी ज़रदारी माफ़िया या ॿिया के वेकाऊ दलाल तव्हां सां ठहनि त ठहनि। सिंध जे करोड़नि माण्हुनि फ़ैसिलो कयो आहे त सिंध जे तरक़ी, ख़ुशहाली, आज़ादी, इंसाफ़, जमहूरी, ख़ुद मुख्तियार ऐं आज़ाद सिंध वारे पंहिंजे मौक़िफ़ ते क़ाइमु हूंदासीं। पर सिंध खे टुकड़ा टुकड़ा करणु, दाइमी ग़ुलामी ऐं ज़िल्लत में कंहिं बि सूरत में क़बूल करण लाइ तयारु न आहियूं। सिंध जा माण्हू पुरअमन मज़ाहिमत कंदा। तव्हांजे थाणनि, केसनि, एफआईआरनि खां नथा डिॼूं। पुरअमन कल्ह बि हुआसीं, अॼु बि आहियूं। सिंध असांजो हज़ारनि सालनि जो वतन आहे। सिंध क़ाइम, दाइम, सलामत रहणी आहे। तव्हांजो जबर ऐं तव्हां फना थियणा हो। महिरबानी। जीए सिंध।